आगाह कलों पन ए चौवी चार सदा जो ही तक है जे एकहत्तर पोलिंग स्टेशन गैर सरकारी गैर हतमी नतीजा पदरा क्या वन उत पाकिस्तान तहरीक इंसाफ जो इमरान खान तेरह हज़ार पच सौ उत्तर वोटों से पहें नंबर से है उतरे सामू मुक़ा में ए एन पी जो एहमल वली खान यारह हजार पंच सौ पचासी वोट खा बे नंबर से है

वोट हासिल है। करंबरीन गैर हतमी गैर सरकारी नतीजा चंदो सिलसिलो जारी तक है एन ए चौवी चार सद्दाजों जैंकी इकहत्तर पोलिंग स्टेशन के गैर हतमी नतीजन मुताबिक पीठिया उम्मीदवार इमरान खान तेरह हजार पच सौ उनहत्तर वोट हासिल किया है जडे एन पी उम्मीदवार यारह हजार पज सौ पास वोट हासिल करंबर हासिल हो इन चोवीह चारि सदा जो तक आहे जिते एकहतरि पोलिंग स्टेशन जा ग़ैर सरकारी नतीजा साम्हूं आया आहिनि उते पीटीआई जो इमरान ख़ान तेरहं हज़ार पंज सौ उणहतरि वोट खणी पहिरें नंबर ते आहे उते आवामी नेशनल पार्टी जो अहमल वली ख़ान यारहं हज़ार पंज सौ पंजासी वोटनि सां ॿिए नंबर ते आहे नाज़िया मुल्क में थींदड़ नंढी चूंड जे नतीजनि जे हवाले सां गणप जो अमल जारी आहे ऐं किथे किथां नतीजा अचण जो बि सिलसिलो जारी आहे हिन वक़्तु तव्हांखे आगाह कंदा पिया गैर सरकारी ऐं गैर हतमी नतीजनि मौजिब एन ए चोवीह चारि सदा जो तक आहे जिते एकहतरि पोलिंग स्टेशन जा ग़ैर सरकारी नतीजा साम्हूं आहिनि उते पी टी आई जे इमरान ख़ान छा तेरहं हज़ार पंज सौ उणहतरि वोट आहिनि ए एन पी जो अहमूल वली ख़ान यारहं हज़ार पंज सौ पंजासी वोटनि सां ॿिए नंबर ऐर हतमी चूड नतीजा चंजो सिलसिलो जारी है हि तक है एन ए चौवीचार सदा जो जैसी इकहत्तर पोलिंग स्टेशन के गैर हतमी नतीजन मुताबिक इमरान खान सोभारो है